बिस्मिल्लाह अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं उस्ताद अब्दुल गफ़ार। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए सबक के साथ आपकी खिदमत में। दोस्तों, आज हम सिंध टेक्स्ट बुक क्लास 6 में से सबक 20वां पढ़ेंगे, जिसका उन्वान है सक्खर जो सैर। आप दोस्तों से गुजारिश है, अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपनी कीमती राय से हमें ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक को सिंधी में पढ़ने की तरफ। सबक 20 सक्खर जो सैर। सिंध सॼीअ में टियों नंबर, ॾिसो ही सुहिणो शहर सक्खर। खिरड़ीअ जो मैदान हिते, सिंधूअ जो वध शान हिते। तफ़रीह सां गॾु ॼाण भरियो, आह सजायो ही सफ़र। ॾिसो ही सुहिणो शहर सक्खर। हिते मासूम शाह जो मुनारो, उन तां थिए थो ख़ूब नज़ारो। माज़ीअ जो ही मंज़र प्यारो, परे खां ईंदो आहे नज़र। ॾिसो ही सुहिणो शहर सक्खर। आदम शाह जी टकरीअ चढ़बो, साध ॿेले ॿेड़ीअ ते हलबो। पुल जे परियां हली ॾिसबो, विच दरियाह में ॿेट बखर। ॾिसो ही सुहिणो शहर सक्खर। सिज लहण ते आहे हाण, घुमण हलूं था लबे महराण। बैराज खां मोटी ॾिसंदासीं, विच शहर में घंटा घर। ॾिसो ही सुहिणो शहर सक्खर। अदल सूमरो।